सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज रमजतरा है। भगवान जगन्नाथ बलदेव और सुभद्रा के साथे रथ पर सवार होके निकलतन। अब बिहार के गांव में भी लगावल जाए होल्डिंग टैक्स। दर शुल्क नियमावली 2026 के भेटा गए मंजूरी। बेतिया राज के 7,272 एकड़ जमीन बिहार सरकार के होए। सेमी कंडक्टर मिशन लेल कैबिनेट मंजूर कैलक 1.27 लाख करोड़। देश के पहिल हाइड्रोजन ट्रेन के कल हरियर झंडी देखौतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। बिहार में कल से प्रखंड स्तर पर स्नातक के पढ़ाई कैकन ब्लॉक में शुरू कैल गेल, बाकी लइकन और पढ़ावे वाला दोनों के संख्या एकदम से है कम। भागलपुर में खोलल जाए एआई और कंप्यूटर साइंस विश्वविद्यालय। मध्य प्रदेश के मानसून सत्र में यूसीसी बिल पास करावे जाए। मुख्यमंत्री मोहन यादव कहलन कि रामचंद्र एगो बियाह कर सकहत त रहीम काहे न। नोएडा में स्कूटी चार्ज के दौरान ओकरा में आग लगल, जेकरा से दू आदमी के है मौत के खबर। सुपौल के एमवीआई अस्मिता प्रेमी के साथे मिलके अपन पति के कैलक हत्या। आजम खान के जौहर विश्वविद्यालय पर चल सका है बाबा के बुलडोजर। 38 गो अवैध बिल्डिंग जे बिना नक्शा पास करौले बनल है, ओकरा गिरावल जा सका है। अमेरिकी हमला में 37 गो ईरानी के है मारे जाए के सूचना, तब 260 हो गलन घायल। नेपाल में बिना नागरिकता के रहित भारतीय के सर्वे शुरू कैल गेल। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप ईरान के देलन धमकी कि जे ईरान न मानल त ओकर बिजली संयंत्र के साथे पुल पर कैल जा सका है हमला। भारत पर 100% टैरिफ लगावे के फेर में है अमेरिका। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के वरिष्ठ कवि सुधांशु जी के नई मुंबई द्वारा भेटायल डॉक्टर तारा सिंह विशिष्ट राष्ट्रीय सम्मान 2026। मध्य प्रदेश बैंक लॉकर से लूट सोना मामला में पुलिस गुरुआ तक पहुंचल और दूगो जेवर दुकानदार के 750 ग्राम सोना के साथे गिरफ्तार कैलक। ठनका गिरे से शेरघाटी बीटी बीघा स्कूल के एगो छात्र के हो गेल मौत। ओकर नाम अंकुश राज हल। ओकरा साथे 3 गो छात्र आउ हो गेलन घायल। यूक्रेन के जूलिया राधा बन के गया जी में कैलक पिंडदान। आओ अब कुछ खेल के समाचार। फीफा वर्ल्ड कप के दोसर का सेमीफाइनल में अर्जेंटीना इंग्लैंड के हरा के फाइनल में जगह बना लेलक। अब 20 तारीख के अर्जेंटीना स्पेन के साथे फाइनल मुकाबला खेलक। इंग्लैंड के साथे दोसर का वनडे मैच आज। भारत 1-0 से है आगे। महिला मुक्केबाजी में चंद्रिका और प्राची के स्वर्णिम पंच। चल चलित एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।